हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की कथा। जय। बड़े बेटा के नाम सोनजीत अउ गोद नाम ले हे तेकर नाम रंजीत। समय बीते लगे, 7 बरस हो गे अउ 7 बरस होइस नहीं। तब, हाँ, राजा कहे लगे, रानी, गुरु दरबार भेजे लाग, अउ गुरु आश्रम भेजबे, पढ़ही लिखही तब तो राजकाज ल करही। रानी मन रोना बंद हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के स्कूल ह बड़ विचित्र हे, एक घांव भर्ती कर दे तो फाइनल एमए, बीए, आईटीआई करे बिना नइ आय। अब के हे, वो तो ते 9 बजे भेजबे, 12 बजे फेर आ जाय। आजकल के लइका मन ब्लैकमेल करत, ये मन सब तमाशा हो गे। हाँ, स्कूल जाय ल धरही, बस्ता धरही, दे न वो पइसा। नहीं रे, तोर ददा वहाँ खेत गे हे। देबे त जा, ले बेटा, 12 बजे आ जाबे, तोर बाबू आही तहन दिही। ओला भुलाही कबे, वो नहीं भुला। वो कतका जुवार 21 घंटी परे कहिके वो देखत हे। अउ घंटी परही नहीं, फेर आ जाही वो लइका। कइसे आ गे रे? पइसा देबे दे, त तोर ददा त नइ आहे रे। ले, 1:30 बजे आ, मैं नइ जांव, ते कल रहन दे, बस्ता लगत हे। वो तो जानदार हे, वो दिहीच कहिके। हाँ, आज कइसे? उसने करथो नहीं? गोबर चोट्टी हो, तमाशा करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब एमन पोपट वाली हे, पोपट। वो आजकल का निकल गे ददा, हमर दारी यहाँ बड़ भक्का लाड़ू मिले। 10 पइसा म। हमन पढ़त रहेन ते समय 10 पइसा म बड़ भक्का लाड़ू। वो एक ठन भक्का लाड़ू धरते, पूरा बजार ल घूम जाते, धक्का खात रह, भक्का ल झेलत रह। वो नी सिरा। अब आजकल काला भक्का लाड़ू कथे नी जाने मन। वो देखेच नहीं हे त काला जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? वो 10 पइसा म बड़ भक्का लाड़ू मिले, ओला खात रहिसे दोनों हाथ में धर रहा, पूरा बजार ल घूम जाबे तब ले नी सिराय। अब एक ठन भक्का लाड़ू खाते, एक गिलास पानी पी, अउ दिन भर तोला खाए के जरूरत नहीं। पहिली कइसे खाइस रहिस? अब के पोपट, फट ले फोड़बे, गैस निकल जाथे, दू ठन ल खाबे तहन, अउ दे लो पइसा। या, वो कतको नी पूरे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पोपट ह फोकट हो जात। अब पहिली के वो भक्का लाड़ू खान ते अंग लगे हे। हाँ, अभी डोकरा मन जियत हे। भक्का लाड़ू खाए ते कतको धक्का मारबे तब ले जी जही हो। अब आजकल पोपट खात हे तेला एक धक्का मार पट ले नी गिरही कबे ते। ओला जवान का जवान ते हा, वो तो नशा म खून पानी होगे। हाँ? पहिली के 80 साल के डोकरा ल देख, वो अभी कमा दिही तेला जवान नी सके भाई, हम देखत हन। हाँ? वो तो वहाँ गुटखा खात हे, फर्र के चार ठन ल चिरही अउ डारथे, हाँसी कहाँ कहाँ तोर मुँह ल देखे राजा राखे। वो तो दांत में खैरी रचे गा, रापा म खड़ोरबे त नी निकले। कइसे? अउ दांत जेकर उज्जर नहीं हे, त करेजा कइसे उज्जर रही ते बता। आजकल समस्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा म आदमी व्यस्त हो गे, है नी? काकरो मर्यादा नहीं समझे। हाँ, कोनो बरजत हे तेला नहीं समझे, है नी? एमे खून पानी हो गे। लड़की हमन कई जगह जाथन, हाथ ला बिचार देन बाबा, 4 साल हो गे लड़की, अउ गुटखा खाबे। नशा म खून पानी हो गे, है नी? अजरहा बरोबर ल कते लड़की दी, अउ कोनो डहर ले मिली गे, त बाल बच्चे नी आय। हाँ? नशा म खून पानी हो गे, वंश आगे कइसे बढ़ही? अउ सास मन बहू ल गारी देथे, कहों कहों ये आगे हमर घर या, सबके नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहीं कुछ, त तिही बना दान। तो टूरा अजरहा हे तेला बहू का करही? कइसे? नशा म खून पानी हो गे ते। ये सब ले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, 80% केस लोग लइका के। ते वैद कर जा, 80% केस आ, वो बाले बच्चा के। त वंश ला अच्छा बनाना हे, है नी? त नशा से मुक्ति पाओ। भाई, पेड़े अच्छा नहीं हे तो ओकर फल फूल के का ठिकाना जी? कइसे? हाँ? तुमा बकल जथे नहीं, अंगरी बताबे तइसने। अब पेड़े के ठिकाना नहीं हे, बकलत हे। ए दे, डारा खांधा कइसे बने रही? ये सब बात। अब भले नानचन लागत हे, लेकिन जीवन के बड़े जान बात हे। एला नोट करके रखो, वंश ला आगे बढ़ाना हे, अपन पुत्र ल अच्छा रखना हे, पुत्री ल अच्छा रखना हे, त नशा से, है नी, मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। हो, आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे, है नी? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता कहे लगे, हाँ, बेटा मन ला, हाँ, आश्रम भेजे लागही वो गुरु आश्रम। अब पढ़ही लिखही तब तो ज्ञान पाही, तब तो राजकाज करही। रानी मन रो डारिन, बेटा, तुमन काली आश्रम चल दुहू रे, अउ तुमन ला देखे बिना हमर जीवन कइसे बीतही? तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज। बेटा, जाव कहिके कहे लगे गा, का करे रथ में राजा सवार होइस, सीखे पढ़े घोड़ा, राजकुमार दोनों बइठ गे, सोनजीत अउ रंजीत। सीखे पढ़े घोड़ा जी, चुहो हो, फर फर करत। ये थोरे राजा के